रो रहे धरती अंबर, रो रहा जग के हो रहा है? सारा। बेरा ना किस घड़ी का मुकलावा करया था, खागी मेरे छोरे नै, लिकड़ जा आड़े तै। माँ, इसमें मेरा के कसूर है? कसूर तो तेरे बाप का है, जै तन्नै पहले ही घाल देता तो आज मेरा जेठ जिंदा होंदा। भाई रोई, और कितनी क भेंट मांगे है, कितण्याक नै खावेगी? बहू, छोड़ दे इसनै, क्यूँ पाछै पड़ रही है? अरे, जो भगवान नै मंजूर था वो हो गया, जिसनै जाणा था वो चल्या गया, इसमें इसका के दोष है? तू चुप रह, लुगाइयां के बीच में घणा ना बोल्या कर, जाकै तेरी पंचायत संभाल ले, इसे में भलाई है। भागवान, बहुत गलत करण लाग रहे हो तुम। लागै तेरै समझ में कोनी आई जो मन्नै कही है। तू के देखै है? ठा इसका सामान अर घेर में मार बगा कै। 6 महीने ती जै कोई इसतै बोल गया तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, इस तै कौन बोला था? अर या किसे तै बोलगी? इसकी देही नहीं बधा दूंगा। असली बदमाश सूं मैं। माँ, यो जुल्म ना करै मेरे पै। हाथ जोड़ूं, पाँव पकड़ूं तेरा, मन्नै मेरे बाप का घर भेज दे। जुल्म क्यूँ कोनी करां? पैदा होंदी तो तेरी माँ नै खागी, अर ब्याह पाछै अपणे पति नै। ये 6 महीने तो तन्नै काटणे पड़ेंगे, चाहे राजी होकै काट ले अर चाहे रो रो कै। यो इस गांव का रिवाज है अर तन्नै मानणी पड़ेगी। अर सुण, मेरी माँ की बात सै ना, पत्थर पै लकीर होणी चाहिए, चाहे ईब मान ले चाहे पाछै, वो तेरा काम है। मन्नै मेरे बाप का घर छोड़ आओ, मैं उड़ै रह लूंगी। क्यूँ रह लेगी उड़ै? तेरा यार बैठा है तेरे बाप के घरां? खड़ी हो, हो खड़ी। है बेशरम, जब सांप मर जा ना तो 6 महीने तक नागण भी फण कोनी ठावै, अर तू पीर जाण की बात करै है। हो आगै नै, चल। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख चाल। तो अपना साथी आगै नै हो ले। चल। ले जा डिम्पल इसनै, अर एक मटका और उसके खाट गुदड़े उड़ै पहुंचाऊं हूँ। खड़ी होए, डोंडरे ना दिखावै। आगै नै हो ले। आ जा माँ। तो अपना साथी है। दिव्या, इस दुनिया के सहम तेरे हाथां में है ना, तो तेरा साथ निभाऊंगा। अगर दर्द तेरा होगा ना, तो उस दर्द की तकलीफ मेरै होगी। मन्नै आप पै पूरा विश्वास है, आप मेरा साथ कदे ना छोड़ो। और जोड़ी ऊपर आला बनाया करै, जद्दे तो मेरी जिंदगी की डोर आपके हाथ में दे दी। जो भगवान नै मर्यादा बना दी ना, वा उलांघी तै कोनी जांदी। अर जै फेर भी तू मेरी किस्मत भगवान नै नहीं लिखी होंदी ना, तो मैं धक्के तै लिखवा लेंदा, क्योंकि तेरे तै प्यार ए बेपनाह करूँ हूँ। हाय, फिर बना ले नै उस बेपनाह मोहब्बत नै अपनी, कर दे नै मेरे सपने साकार, जो मैं रोज देखण लाग रही हूँ। और डट जा मेरे चांद के टुकड़े, तड़कै आऊँगा मैं। वो थारे गाम की कोमल है, वा मेरी चाची लागै है, अर तड़कै उसनै गेल लेके आऊँगा तेरा हाथ मांगण। और बेबे, ठीक सै? हाँ भाई, मैं तो ठीक सूं। थाम बताओ, बढ़िया हो नै? हम भी ठीक सां। किस तरह आणे होए? भाई, कोई शुभ काम खातर आई हूँ। हाँ चंद्रो, तू चाणचक देसी आगी, इसा कुण सा शुभ काम सै, बता तो दे। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों। यो छोरा मेरे परिवार में पड़ै है, मेरे जेठ का छोरा है। अर ये बाळक एक दूसरे नै पसंद करै हैं, तो मैं इसके रिश्ते खातर आई हूँ। चंद्रो, यो रिश्ता कोन्या हो सकदा। ताई, क्यूँ कोनी हो सकता? बुआ और भतीजी एक गाम में ब्याही जा सकै सै। छोरे की गारंटी मेरी सै, सपत्ता और गुणवान। कदे भी जिंदगी भर कोई दुख कोनी आवै इसनै। हे, तेरी गारंटी तो ठीक सै, म्हारा पेटा भर ग्या तू आएगी तो। पर या छोरी तो इसके दादा नै बचपन में ब्याह दी थी, बस मुकलावा बाकी सै। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। देखो चौधरी साहब, छोरी आपने घालनी ही घालनी, आज ना तो काल। आज हम आए रहे हैं, आज घाल दो। छोरी नै इबे कुकर घाल दूं, एक दो साल तो रुकणा पड़ेगा। इब इसकी पढ़ाई पूरी कोनी हुई है। के करोगे उसने पढ़ा के ने? नू भी उसने घर ने जाके चूल्हा चौका का ही करणा है। बाबू, मन्ने तो इसा लागे है, इनकी नीत में खोट आ गया। बेटा, मेरी नीत में खोट कद तावै था? मेरे बाप ने थारे ती जो जबान दे रखी है ना, वो मेरे खातर लोह की लकीर है। अर मेरी हिम्मत कड़े है, मैं उसकी जुत्ती में पां घाल दूं। अर चौधरी साहब, पढ़ाई लिखाई तो काम में आओगी। अर यो रिश्ता मेरा बाप जोड़ के गया था, मैं किस तरह भूल सकूं हूं? या बात भूल भी मत जाइए, ये भी हमारे घर की बहू सै। साल दो साल का मतलब साल दो साल, इस तै ऊपर एक दिन भी नहीं होना चाहिए। ना जी, कोनी होवे। इतने दिन काट दिए, थोड़ा सा टेम और काट दो। ठीक सै, जुबान दे है, मुकर मत जाइए, कदे पाछे मुंह लकोता हांडे। ठीक है चौधरी साहब, कोनी मुकरूं। इब की बता मैं आया सूं, अगली बार या ना आऊं, फर्राटा होगा और इसने आच्छी ढाल जाणे सै तू। हाँ बेटा, आ तो रहे थे, अर छोरी घालणी भी सै, तो गैले क्यों ना कर दी? कितने एक दिन घरां बिठा के रखेगा? दिव्या बेटी। हाँ दादी। हो ली के तैयार? हाँ। मेरी बेटी के सुथरी लागै सै। ठीक सै बेटी, काला टिक्का लगा लिए, हैं, कान के पाछे। दादी, मन्ने तेरी बहुत ज्यादा याद आओगी। मेरा क्यूकर जी लागेगा उड़े? इब तो तेरा वो ही घर सै। अर देख, सवेरे बखत उठिए, अर तेरे सासू ससुरा की खूब सेवा करिए। अर मेरी बेटी, किसे काम खातर भी ना कुहाइए। जी तो मेरा भी कोन लागे, पर ये दुनिया के दस्तूर सै, ये तो निभाणे पड़ेंगे ना। हाँ माँ, के कथी? कहूँ तो नू थी बेटा, वो आण आले सै, अर लुगाई पताई आवेंगी, गीत गुआवेंगे, तो गुड़ ले आइए, अर भेली ना ले आइए, वो डली ले आइए, बांटणी पड़या करै लुगाइयां में। ठीक सै माँ, ले आऊँ हूँ। ठीक सै बेटा, अर नू काम करिए, उस नथिया नै अर धनी नै मैं कहणा भूल गई थी, जांदा जांदा उन और कह दिए, अक दिव्या का मुकलावा करांगे, अर वो आवेंगे आज। दादी, रो मतना। बेटी, बेटी छाती तले तै काढणा इतना आसान काम ना सै, तन्ने के बेरा। मैं नाट्या भी था जांदे जांदे तै, अक तू गाड़ी ले जा, पर बेरा ना तू मोटरसाइकिल के पीछे पड़्या रहे। दो बार पहली एक्सीडेंट हो लिया था। अरे होणी खींच रही थी इस पर। होणी कोना खींच रही थी इसने, या रांड खींच रही थी, काले मुंह आली। इसने मारा है मेरा बेटा, खागी माणस खाणी या। माँ, मन्ने कही थी थारे तै, अक म्हारा गाम में ब्याह करा दूँ, पर ना, जब तो थम भी नाट गए। बेटा, इसका बचपन में ब्याह करोड़ा है, उसी का मुकलावा करके ल्यावांगे। बहू कोन्या ल्याए थम, ऊणी ल्याए सो ऊणी। काल का तो मन्ने बेरा कोनी, पर मेरे भाई ने खागी। अर मैं जब जब इसका देखूं, मन्ने मेरा भाई दिखे है। इसने मेरी आंख्यां आगे दूर कर दो माँ, नहीं तो मैं इसकी घेटी में गूठा दे दूंगा। अर भरोसा कोनी इसका, या इस घर पे ही बाडा टेक सकै एक एक करके ना। उसते पहला इलाज कर लो अपना। चुप हो जा रे छोरे, इस घर की बहू सै या, इब विधवा बनकर रहेगी। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है। स्याणी, थामने भाभी प्लाट में तो गेर दी। एक पाणी का मटका अर एक खाट, नू के उसके 6 महीने कट जाएंगे? स्याणा, एक बात बताओ, जुकर रामायण में 14 वर्ष का वनवास कट्या था, नू इसतै 6 महीना का वनवास दिया गया है। अर जै सारी सुख सुविधा आपां दे देंगे, तो वनवास किस नाम का? फेर वे रीति रिवाज कुकर निभेंगे? अरे वा उड़े दुखी हो रही थी, मन्ने तो जब कह दी। बाकी थारी लुगाइयां के रीति रिवाजां ने तो के तो तू जाणे, के माँ जाणे, मन्ने के लेणा है। हम तो जाणां ही सां, पर आपने भी तो बेरा होणा चाहिए। अक इतनी कठिनाई भरा जीवन उससे क्यों दिया गया है? उसके मन में ठहराव ल्याण खातर, ताकि उसका मन चंचल ना हो, वा इस दुनिया के पाखंडां तै दूर रहवै, ज्यां तै दिया गया है। ओहो, समझ गया। उसके जीवन में शांति बनी रहे, इस कारण तो होंदे होंगे ये रीति रिवाज, है ना? हाँ। चलो, फिर तो सही है यार। सपनों को खोए हैं, अपनों को खोए हैं, इनको इंसाफ मिलता नहीं। खून भी बह गया, चैन भी उड़ गया, दर्द मिटाने वाले कोई नहीं। तुझी को इनके खुदा बन के रहना है, तुझको करता हूँ मैं यकीन। लायो पाणी, घाल ले। ढंग तै घाल ले, बार बार पाणी कोन्या देण आऊंगी तने। नौकर लगा लिए के तेरे बाप के? जो मेरी गैल बीत री है, वा तो भगवान ने कर दी, पर तू मेरा बाप तै भी उल्टा सुल्टा क्यों बोले है? उसका के कसूर है? कसूर तो तेरा बाप का ही है। जै तू पैदा होते ही तेरा घेटी में गूठा दे देंदा, तो आज मेरा जेठ जिंदा होता। किस तरियां मार दे मेरा बाप मन्ने गला घोट के। जन्म और मृत्यु तो भगवान का हाथ में है। एक्सीडेंट तो म्हारा दोनों का होया था, आई तो उनकी थी। मैं तो आज भी तेरे आगे खड़ी हूँ इस धोले लिबास में। तन्ने राम क्यूकर ठा लेगा, तू तो बोझ सै धरती पे। तू एक औरत है तमन्ना, फिर भी तेरी सोच ऐसी है। माँ तो बूढ़ी है, पुरानी रीति रिवाजां में रह है, तन्ने तो सोचना चाहिए। बांट लिया ज्ञान, तावली सी घाल ले, इतना टाइम कोनी मेरे धोरे। जद दे दे, लेक्चर देने शुरू कर दे है। भगवान, तन्ने क्यों बना दी मैं इन सब की कसूरवार? तन्ने क्यों लिख दिए मेरे इसे लेख? बेटा, न्यू कै दिन तक रोवेगा? जाके बेबे तै मिल आ। ना माँ, मेरी हिम्मत कोनी छोरी का वो रूप देख लूं जिसमें उसका कसूर ए कोन था। उसकी मर्जी का आगे किसे की कोन चाले। हर वो राखेगा ने, उस तरह रहना पड़े सै इंसान ने। फेर माँ, राम ने म्हारी छोरी गेली क्यों करया? उसने किसे का के बिगाड़ा था? तू जा, दिव्या ने उरे लिया, हर वा कुछ दिन उरे रहेगी ने, तो उसका मन और सा हो जाएगा। ठीक है माँ, मैं दिव्या ने कल आड़े ले आऊंगा और फिर उल्टी भेजूं ही कोनी। तू शायद भूल गया, वा इस घर की बेटी बेटी कोनी, वा उस घर की बहू भी सै। हर वा भेजे न राजी होके तो ल्याइए, धक्का ना करिए किसे चीज का। ठीक सै माँ। देखो के सो जेठ जी, 4 महीना पाछे थारा ही नाम की चूड़ी पहरेगी। बोड़िया, इसने तो अपनी बना के ही मानूंगा। राजी सलाह नहीं तो जबरदस्ती ए सही। थम जाओ, इसका ध्यान मैं आपे राख लूंगी। इसका वनवास तो पूरा कराएंगे। चाची, आ गई के तू? हाँ बेटा, मेरे तो जोनी ने बताई थी। नु बोला, नोरे में जाइए, के बात होगी बेटा, तने बुलाई मैं। चाची, मन्ने रात में सुपना आया था, दिव्या गेली किमे गलत हो गया, लाश पड़ी दिखे है और वा रोवे है। बेटा, इसी कोई बात कोन्या, तेरे बहम हो रहा है, क्योंकि तू उसने पसंद करया करता, उससे प्यार करया करता। पर एक सच्चाई या भी है, उसका ब्याह हो लिया। इब तू अपनी जिंदगी की नई शुरुआत कर। 2 साल हो लिए उन बातां ने, उन ख्वाबां की दुनिया ने छोड़ दे। तेरे माँ बाप ने तेरे ते बहुत बड़ी उम्मीद है कि तू कुछ बन के दिखाओगा। ठीक से चाची, ये मेरे समझ में आ गई। मैं सुरेश पुजारी पे है ना धागा बंधवा आऊंगा, ये अच्छे भुंडे सपने कोनी आवेंगे। धागा तो चाहे कित्ते बंधवा ले, पर दादा लक्ष्मीचंद ने एक बात कही से, बहम की मिले किते दवाई ना। धागा तो सिर्फ इस हाथ पे बंधेगा, लेकिन जो तेरा मन है ना, वो विचलित हो रहा है। यो शरीर है ना बेटा, पांच तत्वां ते बन रहा है, सब ते ऊपर हो है मन। सिर्फ तू इस पे कंट्रोल कर ले, बाकी सब कुछ ठीक हो जाएगा। मेरे समझ में आ गई, मैं परमात्मा का नाम लूंगा और कामयाब होकर दिखाऊंगा ही। ठीक से चाची। राम राम सरपंच साहब। राम राम। छोरा आली बात का बेरा लग गया, बड़ा दुख होया। भगवान की मर्जी थी सरपंच साहब, उसके आगे किसकी चाल है? या बात भी साची है। लुगाई का शौक आला काम हो गया के, रिश्ते नाते बाद में, गाम के रीति रिवाज पहले। बेरा सरपंच साहब, 2 महीने हो लिए, 4 महीने और रह रहे हैं। मेरी राय माने तो 6 महीने होण दिए, डिम्पल के नां की चूड़ी पहरा दिए, घर की इज्जत घर में ही रह जाएगी। हम भी नुए सोच रहे हैं सरपंच साहब। के करे है रे छोरा? के बात होगी? कित लेके जागा इसने? मोटरसाइकिल लेके भिवानी जाऊं था, और के करूं था? या कोनी लेके जानी, चाहे तो हवाई जहाज ले जा। क्यों माँ, जो घर ने साधन होगा वो लेके तो जाया जागा। अरे कोनी ले जाना, यो तो वो मनहूस मोटरसाइकिल है जो तेरे भाई ने खा गया। तेरे बाप ने कह के चाहे दूसरा मंगवा ले, पर यो कोनी लेके जाना। राम राम चौधरी। इससे की कसर रह रही थी। राम राम। चौधरी साहब ना दिख रहे, किते जा रहे हैं के? मौसा, गाम कान जा रहे हैं, थम बैठो, चा पानी पियो, मैं बुलवा के ल्याऊं हूँ। समधी जी राम राम। ठीक सो? राम राम जी। ठीक सां जी। अरे के मैं चा पानी प्या कि नहीं प्या? थारे आगे तो आए हैं, चा पानी कड़े ते प्यावां थे। आ जाओ, बैठो। के चा पानी लाग रही सै, इसने टपाओ कोनी आड़े तै। छोरी कोनी दिखदी जी, मिल ल्यूं अर कालजे में ठंडक पड़ जा। उसका के बिगड़ा था, बिगड़ तो मेरे छोरे का गया। इसमें मेरी बेटी का के कसूर है जी? उसने तो सारी उम्र का दुख मिल गया। डिम्पल, एक बार दिव्या ने बुला दे, एक बाप के दिल ने शांति मिल जाएगी। बात इसी सै चौधरी, तेरी छोरी सै जमा ठीक, तू खामखा की चिंता मन्ना करे, चा पानी पी बस। आप साफ साफ क्यों ना कह देंदे जो बात सै वा? मतलब, के बात होगी? बात या सै चौधरी, 4 महीना पाछै मेरा छोरा डिम्पल के नाम की चूड़ी पहरावांगे। के बेहूदी बात करण लाग रहे हो जी? जेठ के नाम की चूड़ी? बात इसी सै चौधरी, या सै म्हारे गाम की रीत, घर की इज्जत घर में रह जाएगी। 4 महीना की बात और रह रही सै, 2 महीने तो हो लिए, उस पाछे डिम्पल के नाम का उसतै लत्ता उढ़ा देंगे अपनी छोरी तै फिर ढंग तै फेट लिए। थारा गाम की रीत थारे धोरै राखो, मन्नै मेरी छोरी तै मिलना है। दिव्या, दिव्या, ए दिव्या। बात नै मतना बढ़ाओ चौधरी, जै तू नू चाहवै तेरी छोरी के 6 महीने शोक के और बढ़ जा, तो जाके मिल ले, वा रही बाड़े में। डिम्पल, जा मिलवा के ल्या इसनै। पर एक बात का ध्यान राखिए, तेरी छोरी के शोक के 6 महीने आज तै फेर शुरू हो जाएंगे। चौधरी साहब, मैं एक बाप सूं, मेरे हालातां नै समझो। बचपन में इसकी माँ मर गई थी अर दिव्या मन्नै बड़ी मुश्किल तै पाली है। फिर कौन सा बड़ा काम कर दिया? कुतिया भी अपने छह सात पिल्ल्यां नै पालै है। वाह चौधरण वाह, इंसान अर जानवर में किमे फर्क कोनी। इसे इसे दुख सहण लाग रही है। एक बाप थारै आगै अरदास करै है, तू भी तो एक औरत है, एक बाप अर बेटी मिलना चाहवै हैं, मिला द्यो। इसका मतलब थारै कोई फर्क कोनी पड़ता। मैं सरपंच तै मिलूंगा अर पंचायत करूंगा। अरे ओ, तेरी रामायण सुणदे नै कई देर होगी मन्नै। जा वा पंचायत पड़ी, तेरे पै जो पाटै ना वो पड़वा लिए। 1 घंटा हो गया तन्नै रट लगाए, छोरी तै मिलूंगा, छोरी तै। इब वा इस घर की बहू सै, जिस तरह हम रखांगे ना, उस तरह रहना पड़ेगा। पंचायत कर ले, चाहे कोर्ट केस कर ले, यो राह पड़्या, अर तू चालदा बण। ओए डिम्पल, न्यू बोल्या करै, मोसा लागै तेरा। तू तै चुप्पे रह, घणी मेर आवै ना इसकी, तो तू भी इसकै गेल्या चल्या जा। वाह चौधरी, बहुत अच्छे संस्कार थारे। फिर गलती तो मेरी है, मन्नै मेरी छोरी इस घर में दी। इस बात का फैसला पंचायत करेगी। अरे धरती एक बार समझा दी ना, चला जा वा पंचायत पड़ी। तेरा आगा अर म्हारा पाछा, तेरे पै जो हो ना, वो कर लिए। मेरे बाबू का झोला, मेरा बाबू आया था। मेरा बाबू कड़ै है? वाह, बाप बेटी का इतना गहरा प्यार, अक झोला देख के ही पहचान लिया। मेरा बाबू आया था, कड़ै है? ए, किसा बाप सै तेरा? तेरे तै बिना मिले ही चल्या गया। मन्नै कोनी बेरा, मन्नै मिलना है मेरे बाबू तै, मैं जाऊँ हूँ। जै इस बाड़ा तै बाहर न गई, तो कुण 4 महीना की बाट देखेगा? आज ए बात करके डिम्पल का नाम की चूड़ी परवा दूंगी। ना जीजी, नू ना करै, तेरै आगै हाथ जोड़ूं, मेरे बाबू तै मिलवा दे एक बार। जो या आग सी तेरे मन में लाग रही है ना, बाप तै मिलण की, वा उसके मन में कोनी थी, ज्यां तै चल्या गया तेरे तै बिना ही मिले। मैं कोनी मानदी, एक बार मिलवा दे मेरे बाबू तै बस। समझ में कोनी आंदी के? जा लिया जबे, बताण लाग रही, पागल होगी। तू कहेगी ज्यूकर कर लूंगी। तू मेरा जेठ नै खागी डाकण, इब तो तेरे में वा बणेगी जो तन्नै कदे सोची भी नहीं होगी। तू बस देखती जा। राम राम सरपंच साहब। राम राम भाई। पिछाणा कोनी भाई, कौन सा है? मैं कुंडू जी का समधी। ओ, पछाण गया। वो बेरा लग गया था मन्नै, बड़ा दुख होया। फिर आज म्हारी याद कुकर आई? आप तो गाम के सरपंच हो, सबकी सुणो हो, आज एक बूढ़ा बाप की भी सुण ल्यो। हाँ भाई, नू हाथ ना जोड़ै, अरे बिल्कुल सुणाए, बता के बात सै? मन्नै नू बता दो थम, थारी पंचायत में एक बाप नै अपणी बेटी तै मिलण का हक कोनी? या के बात कही जी थमनै? एक बाप नै बेटी तै मिलण का हक तो है, अर पंचायत चाहे थारी हो अर चाहे म्हारी। फिर मिलाओ मेरी बेटी तै। मैं समझूं थारी बात नै, अर गाम की रीति रिवाज तै बाहर मैं भी नहीं जा सकदा। 4 महीने रह रहे हैं भाई, 4 महीने के बाद में तू तेरी बेटी नै मिल भी सकै है अर तू चाहवै तो ले जा भी सकै है। मैं तो बड़ी आस लेके आया था जी, मन्नै के बेरा मैं भीत में टक्कर मारण लाग रहा हूँ। भगवान तै डरो। पंचायत भगवान तै कोन चालै, पंचां तै चालैगी। अर पंचायत का फैसला गाम के हित में होगा, अर उन रीति रिवाजां नै मैं कदे भी नहीं छोड़ सकता। मैं थारे तै छोड़ण की कित कह रहा हूँ? मैं तो नू कहूँ हूँ, मेरी बेटी तै मिला दियो एक बार थम। इन सब में मेरी बेटी का के कसूर है और उसकी गलती के है? गलती कोन्या बेरा किसकी है अर किसकी ना, लेकिन मैं थामनै एक बात समझाऊं हूँ, थारी बेटी खातर थाम नई मुसीबत ना खड़ी करो। तू खुद समझदार है अर आड़ै तै चल्या जा, इसमें तेरी अर तेरी बेटी की, थारी दोनुआं की भलाई है। अरे हनुमान, घणा ए टेम लगाया है, दिव्या कड़े सै? कोनी आई दिव्या, किसनै दोष दूं, तन्नै के उननै? मन्नै इसा के कर दिया? हाँ माँ, तन्नै गलती करी है। मेरी फूल सी छोरी उनकै भिजवा दी। अर सब तै बड़ा दोषी तो मेरा बाप सै, जिसनै वा उनकै ब्याही, उसकी बिरान माटी हो रही है उड़ै। बेटी तो ब्याहणी ए पड़्या करै सै, आज नहीं तो कल। मायूस ना हो, अर इब नू सोच, उसनै उस जंजाल तै बाहर काढां क्यूकर। राम राम भाई। राम राम बेबे। ओड़ बात होगी, तन्नै बताई भी कोनी। बड़ा स्वार्थी है तू तो। के बताऊं बेबे, अपणी किस्मत नै किस किस कै आगै रोऊं। कोई बात ना भाई, जो हो गया अपणे हाथ में तो कोनी, पर मन्नै न्यू बता, छोरी ठीक तो है ना? भाई, रोया क्यों? बेबे, मैं ल्याण गया था, उन निर्दयियां नै मिलण भी कोन दिया। भाई धरती सूरज राम ते ऊंचा, माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा। जो माँ बापों की इज्जत ना करे, डूब के माणस मर जा। अरे माँ बापों के बिना रे बंदे, कैसे जीवन सरे जा। अर देखी ना जांदी, मैं तो जिंदा जी हुए मर जांगी, मेरी बेटी नै ल्या दो क्यूकरे काढ के। चाचा कुंडू है, ओ चाचा। हाँ संदीप। राम राम चाचा। राम राम। राम राम। यो कौण सा है? चाचा, यो काम खातर हांडै था अर मेरे तै टकरा गया। मैं, भाई, मेरे पै तो इसा ए काम है, चल तन्नै एक जगह और मिलवा दूँ। म्हारे धोरै तो खेतां का ही काम सै बेटा, कर लेगा? खेतां कर ल्यूँगा जी, यो पेट बेरा कोन के करवा दे। चाचा, खेत खेतां का नहीं, डांगरां का भी करणा होवै है। न्यू कहता दूध भी काढ दूंगा, गोबर भी गेर दूंगा। मेरी चाची पै राण हो जा है एकली। ठीक सै, के सलाह पराटे? देख ले बाबू, दो चार दिन खेत में काम करवा ले, जे कर ले तो राख लेंगे, ना तो हराम के टिक्कड़ खुआण की था अपणे भी। 6000 रुपये तनख्वाह भाई, अर तड़के सांझ की रोटी। ठीक सै जी, मन्नै मंजूर है। मंजूर मंजूर नहीं भाई, खेत में रहणा पड़ेगा। दिन में काम, रात की रुखाली चालेगी, कदे पाछै ऊपर नीचे देखे। कोई दिक्कत कोनी। फेर उड़ै मन्नै मच्छर खांगे तो क्यों, वारी सवेरे नोहरा में किते दाएं बाएं जगह दे दियो, बस एक खटोली, मैं सो जाऊंगा। अरे घेर में डांगर बंधै हैं इनके, उड़ै रह जाइए ठीक सै, दिन में खेत का काम कर लिए। अर फराटा ईमानदार है भाई, काम खूब करेगा नीत तै। अरे ठीक सै, इसा म्हारा भी जमीर कोनी मरा है, दे देंगे घर एक खटोली की जगह। पर हाँ, याद राखिए, सांझ वारी सवेरी खेत जरूर संभाल्या करिए। देख भाई, बात का यो सही है, तड़कै मन्नै उलाहणा ना दुआ दिए, कदे फेर तू न्यू कहवै, आदमी बढ़िया नहीं थे, कमी तेरे में पाओगी। अर जब रोटी खाणी होई बे, तो वा बता दे, शर्म ना करिए। खाऊंगा। घाल देगी दो रोटी, खा लेगा। ठीक सै। थोड़ा सी नीचे खाट पड़ी है, जा बैठ जा। चल, उड़े बैठ जा। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा हुई। इतनी स्वार्थी होगी के? हैं? सारे कष्ट एकली झेलण लाग रही। पवन, तू क्यों आया आड़े? क्यां खातर आया है? तू आड़े तै चला जा। जाण खातर कोनी आया बावली, मैं तन्नै लेण खातर आया हूँ, तेरे दुख बांटण खातर आया हूँ। ना, मेरे दुख मेरे तक ही रहण दे। भगवान ने मैं विधवा कर दी और मेरी जिंदगी भी या ए है। शायद तू भूल गई, लेकिन मैं कोनी भूल्या। मन्नै तेरे ती वादा करया था, अगर तकलीफ तेरै होगी ना, तो दुख मन्नै होगा। पवन, तू समझण की कोशिश कर। वो मेरा बीता हुआ कल था और अब मेरी राह में कांटे बिछ रहे हैं और उन कांटां पे मन्नै एकली नै चालना है। इब कोनी छोड़ के जाऊं, या भूल मन्नै पहली कर ली। इब तो जिद्दे जाऊंगा, जिद तू मेरे सेती चलण खातर तैयार होगी। यो भी पवन का वादा है। क्यों जिद्दी कर रहा है? समझे क्यों कोन्या? जो चीज संभव है ही नहीं, क्यां खातर उसकी जिद लावै है? समझण की तू कोशिश कर, तू अपने आप नै है ना कुछ बताणा चाह रही है, लेकिन फिर भी छुपाणा चाह रही है। प्यार भी है और वो भगवान भी मिलाणा चाहवै है, लेकिन तू सच्चाई तै मुंह मोड़ै है। किस तरह सांसी भर रही है? सांसी भी ना भरूं? थमने यो घर में ल्या के छोड़ दिया, जांच पड़ताल करी? के बेरा कौन सै, चोर, डाकू, लुटेरा? अरे ओ भागवान, देख, पहली बात तो घरां कोनी छोड़्या, खेत का धंधा पीटण खातर ल्या रहे हाँ, अर काम करेगा तो पीसे ले लेगा, दो रोटी अपणे भारी कोनी होंदी। अर रही बात चोर डाकू की, तो देहळ तै भीतर पैर कोनी टेकण देंदे, अपणा बिगाड़ भी के लेगा। बिगाड़ तो के बेरा के जा, इसा का भरोसा थोड़ी होया करे। थम भी मन में आओ उस्से नै घर में राख ल्यो हो। अरे इसा कोनी, मन्नै बात करके भी देखी है, छोरड़ा ठीक ठाक सै। अरे भूखे आदमी तै रोटी देई का तो पुन्न हो है। बेरा ना, मेरे तो चाटी सी लाग रही थी, ज्यां तै मन्नै सवाल जवाब कर लिए। तेरी बुद्धि है ना, भेड़ की ढाळ आडी चालण लाग रही है आजकल। ये डोलियां में दो चार दूण बिठा दे, के बेरा ठीक ए हो जा। सारी हाण मजाक भावै है के? तो यार, मजाक की तो बातें करे है बेचारा वो अणजाण आदमी, खेतां में पड़्या रह जांडियां नीचे, बोली चोर लुटेरा हो, जमीन चकला ले जाएगा अपनी। अरे अनजान सै जद्दे सवाल जवाब करूँ हूँ, घर का होंदा तो कोनी पूछती मैं, छोह में ना आवे फालतू में। प्यार करे प्यारे की समझे। कर आया घेर का सारा काम? घेर का तो कर आया। मैं एक बात पूछना चाहूँ हूँ, बुरा ना मानियो। बोल। जो घेर में एक सफेद साड़ी में रह है। अरे ओ, मन्नै बेरा क्यां का जिक्रा करेगा तू? अपने काम तै काम राख्या कर, औकात में रहा कर। उस तै तन्नै के मतलब है? तेरा काम सै खेत नै संभालना और डांगरां नै संभालना, अपने काम तै मतलब राख्या करे। म्हारे जो निजी काम हो ना, उसके बीच में दखलअंदाजी ना करया कर, समझा? चलो जी, मेरे पे गलती होगी, लेकिन पूछूं तो नू हूँ, मन्नै नू लाग्या अक वा बहुत ज्यादा दुखी है। उड़े काम करे है ना, तो वा रोई जा है। इंसानियत के नाते ज्यां तै पूछ ली। फिर तू सहारा बनेगा उसका? ना, सहारा कोनी बनूं। सहारा तो थम एक परिवार हो, उस तरह उस परिवार का हिस्सा मैं बन गया। नौकर में भी जी हो है, बस मन्नै ज्यां तै पूछ ली। हाँ, तो उसके जीवन में दुख उस विधाता ने लिख राख्या सै। म्हारे छोरे की विधवा है वा, और के बताऊं, अक बहुत सै। देख भाई, अपना काम तै मतलब राख्या कर तू। नौकर है, एक नौकर की ढाल रह ले। उसके 3 महीने बाकी रह रहे हैं। 3 महीने पाछे मेरे छोरा के नाम की चूड़ी पहरा दूंगी उसने, फिर वा इसकी बहू बन जाएगी। अर ऊं भी यो अपाहिज सै, इसका किते रिश्ता भी कोनी होंदा। देखो जी, एक बात कहूँगा, बुरा ना मानियो, हाथ जोड़ के कहूँ, जब आपकी बेटी हो अर विधवा हो जा, जिस तरह यो दारू पीवै है, सुल्फा पीवै है अर पां तै लंगड़ा है, तो के उस बेटी ने उसके पल्ले ला दोगे आप? तो कहणा के चाहवै है, वो साफ साफ बता दे ना। घणा ज्ञान ना बांटै, नौकरी करण आया साड़ै, म्हारी जन्म पत्री देखण कोन्या आया। ठीक सै तो माँ जी, मेरी रोटी घाल दे, आओ, भूख लाग रही है। रोटी खाण आले काम तो कोनी करदा तू। जा, चल्या जा, बहू है भीतर, घाल देगी रोटी। काम जा काम आम की में। ठीक सै। जा रे, कह दियो बहू ने, आजा। ओ फाटा, डिम्पला, ओ डिम्पला। अरे कड़ै मर गया रे डिम्पला? अरे क्या हो गया, क्यों ताता रावळा हो रहा है? अरे चाला हो गया। क्या हो गया? चाला हो गया? वा दिव्या भाभी ना घेर तै बाहर लिकड़ गी, सारी रीति रिवाज तोड़ दी। ताई धन्नो गेली बतलावै थी। माँ, मेरा खून उबाले खा है, जी करा उसकी देह ही तोड़ दूं। फराटा, उसके इसे हाड तोड़ दे, अक उसने न्यू बेरा लाग जा, अक घर की रीति रिवाजा का उल्लंघन करण का नतीजा के हो है। माँ, गलती उसकी कोनी, अपनी है। अर के फेर है इसकी? रांड तो 4 बजे आके गई थी धार काढ के आ जब, अक वा एकली है, जाके संभाल ले, पर इसका के ढूंढ तै लिकड़न का जी करे है। मेरी आंख लाग गई, नींद और मौत के पूंछ खावे है, इसमें मेरी के गलती है? जिसकी गलती है उसके हाड तोड़ दे जाके। हाड तो इसे तोड़ दूंगा, सारी उम्र सेकेगी वा, पर बात माँ फेर 6 महीना पे गई। ओ भाई, 6 महीने और मैं कोन काटूं, 3 महीने तो बड़ी मुश्किल तै काटे हैं। इस बात का आप ही ने बेरा है, आड़े माटी गेर दो, मन्ने तो ब्याह करणा है। चिंता ना करे। सुन डिम्पल, सारा जिकरा करूंगा भाई गाम में। तेरी और कोई माटी संगवाऊंगा फिर? बेशक संगवा दियो भाई। संदीप। कोई बात ना, ना दाब्या कोनी करा भाई, अब तो फैलाया करा। ओए संदीप, तू अर मैं खास सां ने, ये इस बात ने उड़ावेगा के दाबेगा? भाई, दाब लेंदा, गलत आदमी के ना हिम्मत कोनी भरूं मैं। फिर संदीप। माँ। तू ही भी तो टिक जा। मैं जाऊं प्लाट में उसकी देही छांगण, कोई सा संभालन भी ना आइयो। ठीक। कदे आके न कोई सा उसका हिमाती बने। अरे हम क्यां ने आवां थे भाई? जा, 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 तावळा जा। रहण दे भाई, माँ। मार देगा, मर जाएंगे। के करण लाग रहे? जी तै मारोगे? काम तो इसने इसे कर राखे हैं, जी तै मार दे। दया धर्म का मूल जगत में, धर्म करणिया जाणे, वो भगवान देखण लाग रहा है। बस मैं तो एक ए बात कहूंगा, इसने माफ नहीं कर दो, इसने अपराध के करया है? बात सुन ले, जै घेर तै बाहर ने कदम टेक दिए, गुट्ठा तै शुरू करूंगा और सर तक की न काट दूंगा नान्ही कती। और बात सुन रे, जै तेरी थोड़ी बहुत माने है ना या, तो इसने समझा दिए, गली कानी आँख ठा के देख भी नहीं ले, नहीं तेरी भी घेटी तार दूंगा गेली। तम ना जा करो ना बाहर, हैं? क्यों गए तम घर तै बाहर ने? तमने नू बेरा अक आड़े रहना है। ये अत्याचार क्यों सहन लग रही है तू? कोनी है तेरे लायक। क्यों इस नरक में जीण लाग रही है? चल मेरे सेती, सीधे तेरे बाप के धोरै चालांगे, हंसी खुशी जीवन बितावांगे। चल। ये समाज, धर्म के कहंगे, के करा मन्ने? यो समाज ही बाहर है, जिब तेरे पर अत्याचार होण लाग रहा है, तन्ने प्रताड़ित करण लाग रहे। जिस तरह पाणी में तै एक मच्छी ने काढ दिया करे ना, और वा तड़प्या करे, वो हाल तेरा है। तू क्यों अपने आप ने इतना दोषी समझे है? इस नरक तै बाहर लिकड़, जिंदगी बहुत बड़ी है, तू हंसी खुशी जी सकै है। ओ पागल, उरे मेरे कानी देख, मैं तेरा बाप के धोरै गया था, तेरा बाप रोवै था, तेरा के बोल्या, अक नू बोल्या मेरे ती मिलण कोन दिया, और मैं चाहता ना तो पुलिस ने ल्या के ना ये तीन ती सजा भी दुआ सकूं था, लेकिन मैं तेरे मुंह तै सुणना चाहूँ हूँ कि यो सही होण लाग रहा है, तू इसमें खुश सै के? बता। ना। तो मैं है ना, एक बाप तै बेटी नै मिलाणा चाहूँ हूँ, तेरे ती न्याय दिलाणा चाहूँ हूँ। अगर तू चाहेगी तो अपनी शादी होगी, ना मन्नै जरूरत कोनी, मन्नै इंसानियत का फर्ज निभा लेण दे, तू मेरे सेत्ती चाल, बस। मान ले मेरी बात, आजा, चल, तेरा झोला ठा ले। फराटे, गेर ना अड्डा, सारे बिघन की जड़ यो ए सै। चुगलखोर है यो, इसका मैं हाथ से बजाना। तू ए ल्याया था ना उसनै आड़ै? चाचा, मेरी बात सुन ले, मैं तो उसनै काम खातर ल्याया था, ले मन्नै काम दुआ दे, काम दुआ दे। मन्नै के बेरा इसा गंदा इंसान लिकड़िया होगा। अर जद बेरा ही नहीं था तो म्हारे डूंड में फूकणा जरूरी था के? तेरे तै पहले ही समझाई थी संदीप। ये सारी बात का चुगलखोर सारा बेरा था। अरे ओ, रुक। इब यो थारे घर का केस कोनी, थाणे में जा लिया अर कार्रवाई म्हारे हिसाब तै होगी। अर तेरे में घणा ए हंगा पाटै है, तो दो हाथ मेरे गेली कर ले। अर उड़ै जाए खड़ा हो जा। बेटी, मन्नै माफ कर दिए तू। मन्नै तेरा आड़ै मुकलावा करया, तेरी जिंदगी बर्बाद करी, सारा कसूर मेरा है। ना बाबू, तू अपने आप नै दोष ना दे। ये तो मेरी किस्मत में लिख्या था, मन्नै भुगतना था। तू हाथ ना जोड़े। सरपंच साहब, म्हारी पंचायत के बीच में बोलण का इसका के हक सै? हाँ, बता सरपंच, के कसूर है छोरी का? है जवाब तेरे पै कोई? जो थामी नै मिलके या नरक में धका दी, अर तू तो इसका सुसरा है। न्यू कहा करै, सुसरा तो धर्म का बाप हो है, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई रे? मेरा कसूर के है? मैं एक विधवा हूँ। मेरी जगह जो थारी बेटी होती तो तुम उसकी गैल भी यो ही करते। मैं इस सारी पंचायत तै पूछणा चाहूँ हूँ, हर एक बेटी का बाप पे के बीत रही है, उसका एहसास भी है थमनै? और जे थमनै भी नू लागता हो कि मैं गलत हूँ, थारी परंपरा ठीक सै, तो थम जो सजा देवगा, मैं भुगतण नै तैयार हूँ। थमनै बेरा है, जै या चाहंदी नै तो थम सारे जेल में चक्की पीसदे पांदे, अर मैं अकेला कोनी आंदा, मेरे गेले पूरी पुलिस फोर्स आंदी। लेकिन इसनै अपणे परिवार की इज्जत का ख्याल था, थारे पै आंच नहीं आ जा, इसलिए इसनै केस भी कोनी करया। लेकिन थम इस पै अत्याचार पै अत्याचार करते रहे, थोड़ा बहुत तो शर्माओ। बोल भाई कुंडू, के करणा है? क्योंकि पंचायत तै पहले में या थारे घर की बहू है। सरपंच साहब, मैं के बोल सकूं? इस बेचारी पै हमनै इतने अत्याचार करे, पर या फिर भी म्हारा मान सम्मान राख रही है। या तो गलत हो ए ना सकती। जो भी गलत सै ना, वे सै म्हारे गांव के रीति रिवाज। अर उन रीति रिवाजां नै सिर्फ आप तोड़ सको हो। खत्म कर दो ये बेड़ी। इस बेचारी पै तो भगवान नै पहला ही ना मार मार राखी है। हम क्यों पाप के भागी बणां इसनै और किमे कह के? या बात तेरे पहले दिमाग में कोनी आई, जित तू इस लुगाई का साथ दी गया, हैं? इसकी चाली गई। मैं बंध रहा था पवन। ये परंपरा कौन बणावै है? सरपंच कोई गेल तै लेके आया है? अपणा समाज तो बणांदा होगा। एक सीख हो है, मिलके वो भारी बणै है। जित्ती कोई भी आवाज नहीं ठावैगा ना, वो रूल लागू ए कोनी हो। आज तो इस परंपरा नै तोड़ दे, आज ये टूट जाएगी। कानून का सहारा ले, गामां में ये परंपरा चला दी। अरे इसके ऊपर इसका पति मर गया था, हमनै इसका सहारा बणना चाहिए था, और या नरक में गेर दी। या कौन सी परंपरा है? गलती होगी बेटा। अरे बहू। और या खड़ी सासू तो माँ का रूप हो है, जो बहू नै बेटी बन के शिक्षा दिया करै, अक बेटी तू यो काम कर, यो गलत सै, यो ठीक। बेबे, अनजाना में मन्नै भी बहुत कुछ कही है, हो सके तो माफ कर दियो। मेरे तै भी गलती हुई भाभी, अर मैं तो इन सबतै ज्यादा भागीदार लागू हूँ, क्योंकि हाथ भी ठाया मन्नै तो तेरे पै। जा उसको तो माफ करिए भाभी, बाकी जो सजा देगी वा मंजूर है। भाई फराटा, या नाटक की एक कहाणी कोनी, या अपणे सारा समाज की कहाणी है। अगर किमे बताणा चाहो है, सच्चे दिल तै फील करणा चाहो है, तो इन्हें बता। राम राम जी। वीडियो थारा समझ में आ गई होगी और थमने देख भी ली पूरी। कोई एंड बैंड वीडियो आओ है ना, उसने थम भाज भाज के शेयर करोगे, लेकिन या वीडियो एक समाज का हिस्सा है। नू खाली डाउंडर रचण तै कुछ कोनी आवै कि हमने लिख दिया गाड़ी के पीछे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, फिर लोग देखेंगे भई यो आदमी बढ़िया है। बढ़िया दिखाणा कोनी, आपां नै दिल तै बणना है। इस वीडियो नै थम शेयर करोगे तो वो भगवान देखण लाग रह्या है। किसे पै मान ले अत्याचार होण लाग रह्या है, कई गाम इसे भी हैं जड़ै पुलिस का कोई जिक्रा कोनी होंदा, और पड़ोसी अड़ोसी जो देखण है अक भई अत्याचार होण लाग रह्या है, तो कानून का सहारा लेके ना उस तै इंसाफ दुआओ। और एक छोटी सी बात और बताऊं हूं, बाप जी बेटी नै पाळै है ना, तो उसके दिल तै पूछ के देखो, विदा करै है ना, तो शायद ये शब्द जो मैं कहूँगा ना, उस तै फील कोनी होंदे, वो सिर्फ आत्मा ही समझे है। बाकी भाई घणा के कहणा, थम समझ गए होगे, शेयर करियो जरूर। जय हरियाणा, जय भारत।